अगर आप चाहते हैं कि खुशबू इंटरटेनमेंट का ऑडियो वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो हमारे चैनल को सब्सक्राइब करें और घंटी को दबाना ना। पहिले ही रतिया सखी रे सुहाग के पहिले ही रतिया सखी रे सुहाग के निकाल दिहले खून। उई माँ हमर दोनों बैलून मोना कइले बासुन, हमर दोनों बैलून मोना कइले बासुन, हमर दोनों बैलून मोना कइले बासुन, हमर दोनों बैलून मोना कइले बासुन। पहिले ही रतिया सखी रे सुहाग के आइले दादा, पहिले ही रतिया सखी रे सुहाग के निकाल दिहले खून। मुआ देले बा मोना के बेटा। हमर दोनों बैलून मोना कइले बासुन, हमर दोनों बैलून मोना कइले बासुन, हमर दोनों बैलून मोना कइले बासुन, हमर दोनों बैलून मोना कइले बासुन। ए सखी का बताई हमर दोनों बैलून मोना कइले बासुन। ए सखी का बताई हमर दोनों डीजे सनी से जिया पचिते सुता के कइले चढ़ाई रे कारा जमुआ देबा का हम कही लाजो के बतिया के तमाल दुखाई रे। जब जब सखी हमके फेंकला सखून तब नहीं माने साला काटे ले बैलून। कहे हमारा के केतना सुना कहे हमारा के सुना रानिया मिली तहरा दे बक्काए राजा। हमर दोनों बैलून मोना कइले बासुन, हमर दोनों बैलून मोना कइले बासुन, हमर दोनों बैलून मोना कइले बासुन, हमर दोनों बैलून मोना कइले बासुन। ऐ सखी मोना कइले बासुन, हमर दोनों बैलून मोना कइले बासुन। डीजे शिवा बड़सम से जिया पह पप्पू राजा चुलिया के फारे रे, चुलिया के फारे रे। राइटर राहुल रंजन सखी खूबे मारे रे। केतना दर्द करे केतना बताई से जिया पर रात भर माई माई चिल्लाई। चट गइल मोर समाज के चट गइल मोर समाज के लागल सखी धूल। अरे दादा हमर दोनों बैलून मोना कइले बासुन, हमर दोनों बैलून मोना कइले बासुन, हमर दोनों बैलून मोना कइले बासुन, हमर दोनों बैलून मोना कइले बासुन। अरे सखी धर्मराज रिकॉर्डिंग स्टूडियो बलवाहट सहरसा।